अउ रोशनी देख सकत हा, रोत हे। मजा आवा ना। गाइस, मोतीलाल भी बहुत मिर्ची डालते हैं। संगवारी हो, अभी कौन 5:30 हो गए संगवारी हो, और हमन पहुंच गए हैं मुंधा, ठीक। हेलो संगवारी हो, जय जोहार संगवारी हो, मोर यूट्यूब चैनल मोतीलाल ब्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत करत हूँ संगवारी हो। तो संगवारी हो, अभी के राउंड 9, 9:30 हो चुके हैं संगवारी, काफी समय हो चुके हैं। और रोशनी देख सकत हा, मोर वो खाना निकालत हे दे। का सब्जी आज जी? भाजी। भाजी की सब्जी आज। चलो खाथन संगवारी हो, संगवारी खाना पीना हो गए संगवारी हो। और रोशनी भी खा डारिस। और रोशनी देख सकत हा का करत हे जगह तेला, का करत हे जी? मुनगा काड़ी। निछत हे मुनगा काड़ी ला? हाँ। त रोशनी मुनगा काड़ी निछत हे वही दे। हमन चाचा भतीजा के मस्ती करत हन ये दे। कैसे रे? है? खई खाबे? हमन नहीं दन खाइए, टूट जाही गाय ला, नहीं कर बदमाशी। हेलो गाइस का होती? Hello guys. मैं पादे ते बेहोश गा। मैं पादे। देखो संगवारी, तुमन ला बेहोश करत हे पाद के हे। टकला राम हे। आई लगी रात हे। अब मोर गाड़ी के आई लगी रात हे, देख ना होती। आई लगी रात हे, आई लगी रात हे के चिल्लात हे। का आई ले मोर गिरा देत रे? आई, आई, आई। अउ देखत हो संगवारी हो, मोर गाड़ी ले तो आथे ना, तो मोर गाड़ी ला बिगाड़थे, का काल छुआत रथे। ये देख ना, टकला मुंडा हा। कैसे रे, ए मुंडा? कैसे हो गए हो जगह? निकला थे? संगवारी हो, हमर भतीजा ल 10 रुपये दे रहे हैं बिस्कुट लाने बर, लेकिन आने बिस्कुट नहीं आनी। ओए चाची खवा है। अब अपने पोकरी आ रहे सब बिस्कुट लगो दे। संगवारी हो, अभी के 1 बज चुके हैं संगवारी हो, और आज तो ज़्यादा ब्लॉग नहीं बनिस हे आज। आज कोई जाए आए कुछ रिहिस नहीं है, तो आज थोड़ा बहुत हंसी खुशी चलो देखत रहो आप मन। संगवारी हो, अभी के 4 बज गए संगवारी हो, और मैं सो के उठ गया, बहुत अच्छा लागत है। अब मोला मार करवात हे। हाँ, रोशनी देख सकत हा, रोत हे। काबर रोत हे जानथा? आहा जगह ना प्याज पौलत हे, प्याज, ओकरे बर रोत हे। मैं वो दिन रोत रहे ना, पहली ब्लॉग में एक ठा देखे रहो आप मन, अंडा बनात रहे, उसने आहू रोत हे। ये दे, एला पौलत हे, प्याज ला, टमाटर ला। आ यहाँ पर हमर लाहन मुर्रा मिक्सचर देख सकत हो दुकान ला, ये दे मुर्रा मिक्सचर। तभी ले हमन ले सलाद बना के खाबो ना रोशनी। अउ रोत हे वो दे। चुप, मत रो मोर घरवाली, चुप हो जा, हुआ सो हुआ। ये जो प्याज में होता है, पहली बार ये हुआ है, मत रो, तोर दिनों खाबो। तो चला संगवारी हो, एला बनाथन अउ खाथन। तो संगवारी हो, फाइनली देख सकत हो, सलाद रेडी हो चुकी है और रोशनी खाए डर चुकी है, अब मैं भी खाहूँ। तो संगवारी हो, अब खाथन जी। हे, सानत नहीं है, और नमक है, नमक खा दे थे। अब मरचा मत देगा, गाजा। मजा आवा ना। संगवारी हो, मुर्रा मिक्सचर खा डारे, बहुत अच्छा लगिस जी, लेकिन मुंह के ना झार है ना, नहीं जावत है। अभी भाई के फोन आ रही है, नवी सुमित भाई और मन्नू भाई, शायद हमारे इलाका में आने वाला है हमन फोटो शूट के लिए। तो चलो, जैसे मोर घर आही ना, तहन ब्लॉग में आप आगे बताहूँ, अहिता और नहीं अहिता, का करे सकबो। तो संगवारी हो, अभी तुरंत 5 बज चुके संगवारी हो, और आप मन ला बता रहे हैं, उतना जन मीरा मुचर खात रहे हैं, तो भाई के फोन आए रहिसे नवी सुमित के, ठीक है। तो पहले हमारे पहुँच गए कहे, एक जगह था भाई मन, आप पहचान बताए के कोई जरूरत नहीं है ना। हाँ, फिर एक पहचान बताए जरूरत है, बहुत दिन ले ना गायब हो गई जी है, काकरो ब्लॉग में ढंग से नहीं आते सब, मया बड़े बड़े कहते, मया एक ठनी है। खाली इंस्टाग्राम में रील हाँ, बस इंस्टाग्राम में रील मिलथे, है ना? तो जय जोहार संगवारी हो, एक घाव। एक घाव, बड़ दिन एक घाव। तो संगवारी हो, मैं थोड़ा अभी काम धाम में बिजी रहेन, तो ओकर बाद भांचा के में भी नहीं आत रहेन ना, भैया के में भी नहीं आत रहेन। तो भैया स्पेशल हमारा मुर्रा खवात है। गाइस, मोतीलाल भैया बहुत मिर्ची डालते हैं। हाँ, बहुत ज्यादा। त संगवारी हो, मुर्रा मिक्सचर खा डारेन, कैसे रोशनी? हाँ। ए सूटा पकड़ ले हो और देख सकत है रेडी हो चुके हैं। आप भाई मन भी ब्लॉग बनात हे सुमित भाई मन, तो हमन जात हन अभी कुछ शूट बा, काबर हमर जो एक घाव वाला है हमेशा रील ही बनाथे और ओकर बा कुछ बनाना है रील सील, कैसे जी? बढ़िया वाला ना, तगड़ा वाला। तो चलो चलथन, कहाँ जात हन आप मन ला जाए के बाद ही पता मिलही लोकेशन है। संगवारी हो, अभी कौन 5:30 हो गए संगवारी हो, और हमन पहुँच गए हैं मुंधा। ठीक से देख सकत है यहाँ पर मुंधा डोंगर। और पीछे में देख सकत है यहाँ पर मंडी है मुंधा के, बहुत ही खूबसूरत जगह तो अच्छा है। भाई मन ला लाए हैं मोर इलाका एती रील बनाए बर, हमर मन्नू भाई अब्बड़ प्यार है, अब्बड़ प्यार है कथे। और बहुत ही खूबसूरत दिखत है जगह है दे। तो चलो रील सील बनाथन अच्छा से, तहन आगे ब्लॉग कंटिन्यू करबो। तो संगवारी देख सकत है अभी मन्नू भाई के रील शूट होत है, बिहाइंड the scene. ये देख सकत है यहाँ पर मन्नू भाई खड़े हो चुके हैं दे, एकदम हीरो कस चुंदी ला एती ओती करत है। संगवारी हो, अभी करीबन 6 बज चुके हैं। संगवारी हो, काफ़ी समय हो गए है और शाम ढल चुके हैं, सूर्यदेव ढल चुके हैं। और भाई मन अभी रील बनाते छे, मैं भी थोड़ा अच्छा बना, बस संग में बस साथ दे आए हूँ, ठीक है, साथ दे आए हूँ। तो चार पाँच रील बना रहे इंस्टाग्राम में भाई मन। तो चलो, सूट वूट जैसे रेडी होही ये मन के, तहन चलबो। और ठंडा भी लगत है, शाम शाम हो गए है। तो संगवारी हो, फाइनली शूटिंग कंप्लीट हो चुके है। भाई मन बना डारिस शूटिंग, रील सील चार पाँच ठो, 8-10 ठो बना डारिस भाई मन। तो चलो, 15-20 ठो, 10 एकर, 10 ओकर, अब मोर एक, ठीक है। तो जय जोहार संगवारी हो, मोतीलाल भैया के व्लॉग में आप मन के तहे दिल से स्वागत है। अभी स्वागत है, अब तो खत्म होने वाला है। हो, हम अभी रील बनाए हन, और एक ठो मैटर हो गइस, कार की सूरज देवता डूब गए, तो थोड़ा अच्छा से व्यू नहीं आथे। हाँ। बनाए बर और रहिसे, लेकिन चार चार पाँच पाँच ठो बनाए हन, मैं वो हचा। काफी है। अब देखथन संगवारी हो, और बना के मर रही, हम थोड़ा लेट हो गइस ना भैया, मुर्रा खवा दिस। हाँ। मिर्चा में हम तो पूरा कटहल करे। तो चलो आगे अपन ब्लॉग पे बने रहो। चल संगवारी हो, लगभग 7 बजने वाला है अभी, और हमन पहुंच गए घर। भाई मन देख सकत हे, अभी रील सील बनाए चला देखत हन, अब मेहमान नवाजी चलत हे। कैसे भाई, अच्छा लगत हे? कुछ कमी तो है ना? बहुत मया है भैया। बहुत मया है ना? तो चलो भाई मन जही कुछ बैठा थे, एक आधा घंटा तन चलबो, नंबर दिख जाथे, बने रहो आगे। तो संगवारी हो, काफी समय हो गए संगवारी हो, रात भी हो गए। अब मैं सुसवात बाँचे रहिते मुर्रा में चला खा दे। अब भैया, भाई मन जात हे, टाटा बाय बाय बोल दो। Bye bye bye. Bye bye bye. तो चलो। तो संगवारी हो, हमर रील बन गए हे। मत देखिया, कोई मत देखिया, अच्छा नहीं बन। आप मन बस देख ला भैया, ठगत हे। विमल राज और नोबी सुमित के दू ठी आही रील। और भैया के बेटो स्पेशल रील आने वाला है, मस्त बनाए भैया स्लोमो में, देख ला। कहा थे फिर, बाकी मोर रील नहीं डलाए, मैं जानत हूँ मैं। डाली, आज ही भेजबो भैया ला, हाँ, एकदम तबाही रील। हाँ, हाँ। और भैया के एक ठो नया एल्बम आने वाला है, ओला बाद में अपन बता का हरे वो एल्बम। हाँ। बस आप मन थोड़ा सा वेट करो बस। ठगा थे संगवारी, ठगा थे। संगवारी हो, मैं मजाक नहीं करत, देख ला, अगर आप मन नहीं देखा, तो आप मन बहुत पछताहा। चलो ठीक है, ठीक है। हाँ, संगवारी हो। टाटा। मैं ध्यान रखे रहे संगवारी हो। तो संगवारी हो, भाई मन चल दिस, नोबी सुमित भाई मन। और रोशनी जो खाना पकाथे देख सकत हो, अतका टाइम ले पकाए नहीं, 7 बज गए, अभी पकाए नहीं है। कैसे रोशनी? हाँ, तो सब्जी तो हवय मुनगा काड़ी, बरी झुनगा 12 बजे के, अउ अभी वही ला खाबो, चटनी पीसबो। तो संगवारी हो, आज के ब्लॉग बहुत लंबा हो गए, वीडियो शूटिंग वगैरह है नोती मुंधा और बहुत हो गया, मस्त खाए पिए ना, मुर्रा के सलाद खाए ना, मजा आ गए। दू गो बना बना के खाए, ठीक है। तो अगर आप मन ला अच्छा लगिस हे मोर वीडियो, नया नया भी बार आए हो मोर वीडियो में, तो चैनल ला जरूर सब्सक्राइब करू और वीडियो ले एक लाइक प्यारा सा जरूर दू और कमेंट जरूर करू, नाइस आगे कुछ भी हो अपन राय के। तो चलो मिलबो नवा ब्लॉग में कुछ नए के साथ, तब तक के लिए रोशनी बाय।